राधे राधे। जय श्री कृष्णा। सबके गोड़ छू के गोड़ लागतनी जितना हमारी यूट्यूब फैमिली बानी लो। सभी यूट्यूब फैमिली के गोड़ छू के गोड़ लागतनी तो कैसन बानी लो रहो सभी। आशा करतनी कि कहीं भी हो खबलो, स्वस्थ हो खबलो, मस्त हो खबलो, अपना अपना काम में व्यस्त हो खबलो। तो सुबह के 6 बज रहल बाटे और देखी लो कितना कोहरा बाटे। ई हमार पाड़ी हटे, ई भैंस ह, ई ये सब हमरे दुआर के नजारा हटे। रउआ सभे देख सकत हइन लो। सुबह से कुहा ना रहल हटे, लेकिन जितने लेट होता उतने कुहा पड़ता। रउआ सभे देख सकत हइन लो। और देखी लो सूरज भी निकलत हटे, लेकिन दिखाई नइखे देत कुहा के चलते। काहे से कि बहुत ज्यादा कुहा बाटे। तो रउआ सभे देख सकत हइन लो। और हम आइल बनी अपने गांव के स्कूल पे। रउआ सभे देख सकत हइन लो कि यह हटे हमारे गांव के स्कूल। सरकारी स्कूल हटे। यहाँ सब लड़का पढ़ेला सन हमरी गांव के। और हमरो बाबू यही जी पढ़ेला। तो रउआ सभे देख सकत हइन लो कितना कोहरा बाटे और कितना फरछीन भी हो गइल बाटे, जैसे बुझाता किरिन निकलता। त कितना मतलब फरछीन हो गइल बाटे। मतलब मान ली कि 6 बजता, 6 बजे तक किरिन फूटिए जाला, ठीक ना। तो रउआ सभे देख सकत हइन लो कितना कोहरा बाटे। और ठंडी भी वही मान के बाटे, ठंडी भी और ही बढ़ते जाता। जहाँ कम होखे के चाही, पहले लोग कहत रहला कि आधा माघे कमर कान्हे। तो आधा माघे कमर कान्हे कहाँ बाटे। अभी तो ठंडी वहीं पड़ता। रउआ सभे देख सकत हइन लो कि यही हटे स्कूल के नज़ारा। हम आ गइल बनी अपने गांव के स्कूल पे। और वह सबके घुमा घुमा हम देखा रहल बनी। और खूब सुबह में हम आई रहनी है घूमे खातिर सासू माँ के लिया के। तो सुबेरे के घूमल बहुत बढ़िया हटे। तो रउआ सभे देख सकत हइन लो। और ये हटे गेहूँ। हमरा गांव के गेहूँ हटे। हमार खेत ना ह, दूसरा कोई के हटे। आ ये सब नहर के नज़ारा है। रउआ सभे देख सकत हइन लो कितना जंगल झाड़ी बाटे यहाँ पे। तो और गेहूँ कितना हरा भरा बाटे। और ये स्कूल हटे। रउआ सबके तब देखेबे कहीं कि स्कूल हटे, लेकिन स्कूल के पीछे ही खेत बाटे। तो रउआ सभे देख सकत हइन लो। तनको बुझाते नहीं कि सुबह के मतलब 6 बजे के 6 बजे तटे बुझाते कि दिन बाटे। आई मुझ मुझवान बहुत ज्यादा बाटे। पहले तो हमरा गांव के सभी लोग मुझ काट लेत रहल हटे, लेकिन अब लोग नइखे काटत। तो हम आ गइल बनी अपने घर में। देखी लो इतना किरिन आ गइल। तो हम जल्दी जल्दी अब बर्तन धो रहल बनी खनिया के। तो जल्दी जल्दी झाड़ू लगा रहल बनी। तो रउआ सभे लास्ट तक हमारा वीडियो में बना रहे लोगिन। अगर हमार वीडियो अच्छा लागे तो रउआ सभे चैनल के सब्सक्राइब और लाइक शेयर जरूर करे लोगिन। ये हमारा चैनल के नाम बटे राजनीता भोजपुरी ब्लॉग। तो रउआ सभी राजनीता भोजपुरी ब्लॉग पर जाइन लो। और बहुत सारा वीडियो डलले बनी, ब्लॉग डलले बनी, बहुत अच्छा अच्छा। रउआ सभी सर्च करी लो एक बार, और सर्च करके सपोर्ट करी लोगिन। तो हम झाड़ू लगा देनी और बहारन उठाओ तनी। रउआ सभी देख सकत हइन लो। सब काम हो गए। अभी थोड़ा बहुत काम बाकी बाटे। रउआ सभे देख सकत तानी लो कि हमारी बबुनी बैठल बड़ी, हमार बेटी दुआरी पे, और पता ना का कर रहल बड़ी, कुछ खा तरी बुझाता कुड़कुड़ा। त आमा खेत में से आलू कोड़ के लिया के बाहर नहीं धैले रहनी भुइया। तो धो के लिया के धैले रहनी। आलू हमनी के बैठ गइल बाटे, लेकिन अभी कुछ दिन टाइम लगी बड़े बड़े होखे में। उतना बड़ा बड़ा नहीं खे, लेकिन छोटे छोटे अभी बाटे। तो खेत में से आलू आमा निकाल के लेके आवे नी, तो सब्जी बनेला। तो रउआ सभी देख सकत हइन लो कि हम आलू उठा के रख देनी, ठीक ना। और ये ड्राम धो के धैले रहनी है लाई बन्हे खातिर। कैसे खिचड़ी के लाई बन्हाई तो यही में रखाई। तो ये सब साफ सुथरा क के धो धा के रख देले रहनी है। और अभी अंदर के गीला बाटे, तो पुराने कपड़ा से हम
पोछ देतानी, ताकि कल लाई बांधे के बाटे त यही में धराई। अच्छा से ना पोछल जाई, अच्छा से ना सुखावल जाई तो सब लाई मेहरा जाई। तलिया के अब रख देतनी घर में, काहे से कि अंगना में अब काम नइखे, अब सूख गइल बाटे थोड़ा बहुत, वो सूख जाई। तो हम आ गईनी बथुआ खोटे खातिर। आमा देखी लो झिल्ली में बथुआ बहुत अच्छा अच्छा खोट के ले आइल बनी, बहुत सुंदर सुंदर बाटे, रउआ सभी देख सकत हइन लो। और सरसों भी ले आइल बनी। तई हम बथुआ खोटा तानी, काहे से कि हमनी के घरे तो रोज रोज साग बनबे करला, डेली साग बनला। काहे से कि हमरा ससुर जी के साग बहुत पसंद हटे, तो दाली में डाल के भी बनेला और साग भी बनेला, तो बहुत अच्छा से उ खा लेनी। तो रोज रोज बनाते बनाते हम तो खुद बोर हो गइल बानी। तो आज कहीं साग भेजे के बाटे, तो सासू माँ बथुआ खोट के ले आइल बनी और सरसों खोट के ले आइल बनी। पियरा सरसों हटे, काहे से कि रउआ सब जानते बानी कि पियरा सरसों के और बथुआ के साग मेरा के बनेला तो कितना अच्छा होला। तो ई कहीं भेजे खातिर हम खोट रहल बानी। सासू माँ कहनी कि खोट द एकरा के अच्छा से, कि चल जा। तो देखी लो हम उठा के रख देतानी। आज आलू तन रख देतानी झिल्ली में, पॉलीथिन में। और ये बथुआ खोट के रखले बानी, सरसों तूर के तन हम एक कटरा में रख देतानी। देख लो कितना अच्छा बाटे, और बहुत सुंदर सुंदर ये बथुआ लेके आइल बानी। देसिला बथुआ हटे। बथुआ दू खल के होला, एगो बथुआ ब्लैक होला, बंगलुआ बंगलुआ बथुआ होला, एगो देसिला होला। तो ये देसिला बथुआ हटे। देखी लो कितना अच्छा, कितना सुगर सुगर चकर चकर पतई बाटे। रेवा सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट करतनी कि हमरा चैनल के सब्सक्राइब जरूर कर देव लो। अगर हमार वीडियो अच्छा लगी तो रउआ सभे शेयर मार देव लो, और रउआ सभे लाइक जरूर करी लो, आ कमेंट बॉक्स में बताई लो कि हमार वीडियो कैसन लागल। तो हम आ गई अब सब्जी काटे खातिर। सब्जी काट ले बानी, ठीक ना। तब ए बेरा बनाएम खाना, काहे से काटरा में रख ले बनी आटा और सब्जी काट ले बनी। तो रउआ सभे आई लो और खाई लो, हम बना जाए, रउआ सभे खात जाई लो। तो हम चकला धो ले रहनी है, धो के हम जब भी रोटी बनानी तभी चकला धो के तुरंते धो देनी। लेकिन हम झाड़ू लगल नहीं है तो कुछ गर्दा पड़ गई रहला, तो ऐसे हम दोबारा से चकला के हम धोवतनी, ठीक ना। देखी लो कितना अच्छा पानी लेके आइल बनी, साफ सुथरा मज के खाना बनावे खातिर, वही से हम धोवतनी। तब तो लगता कि खाना बनावल रहल उसे नहीं देखा पाए में से, कि अब भी थोड़ी देर बाद अंधेरा अंधेरा हो जाई तो दिख ना पाई, ना लौकी। तो रउआ सभे क्षमा करब लोगिन। सब्जी धो के हम छान रहल बानी। बिना लहसुन प्याज के सब्जी हमरा घरे बनेला, लहसुन प्याज ना पड़ेला। रउआ सबके घरे तो लहसुन प्याज पड़त होई, लेकिन हम बिना लहसुन प्याज के बनावे नी सब्जी, और इतना स्वादिष्ट होला ना कि जे एक बार खाई से बार बार पछताई कि कब हम तनी बिना लहसुन प्याज के सब्जी खाईती। तो बहुत अच्छा लगेला, बहुत स्वादिष्ट लगेला। एक बार बना के खाई लोगिन, ट्राई मारी लोगिन। वीडियो लंबा हो जाए, अब बंद करतनी, मिले अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।